जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के सिद्धू साहू। त आज मैं आप मन बर लेके आ हूँ हमर नया एल्बम सॉन्ग के शूटिंग, मतलब मेकिंग वीडियो। त आप मन ला मैं दिखाहूँ कि कहाँ शूटिंग होए, किस टाइप के शूटिंग होए, कैमरा के पीछे कितना झन के मेहनत लगे, ओकर सिंगर कौन हरे, रिकॉर्डिंग कहाँ होए, कौन सा डेट में होए, सब। त आप मन वीडियो में बने रहो। अउ हमर चैनल हरे फैमिली प्रोडक्शन, जेमे ये मेकिंग वीडियो आप मन देखत हो। अगर पूरा सॉन्ग सुनना है तो आप मन फैमिली प्रोडक्शन म्यूजिक में जाके सुन सकत हो। जय जोहार संगवारी हो, उम्मीद करत हो आप मन बहुत बढ़िया होहा। अउ उम्मीद ये भी करत हो हमर नवा गाना कूलर कर दे चालू आप मन सुने जरूर होहा। तो ये गाना कहाँ रिकॉर्डिंग होइस, कैसे रिकॉर्डिंग होइस, कौन गाना गाइस, ये सब वीडियो में आप मन ला दिखात हो। आप मन वीडियो में बने रहा। सुनाओ मोर आवाज। सुनावत धीर। जाना कर दे चालू कूलर ला ये। ना रहा हूँ। मास्टर ये सब टेंशन मत ले, अपन काम करा जाए। तो चुप तो टूरा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हाँ, नहीं, ठीक है, आपको गलती नहीं। ओके, रेडी? लेंगे, चलो, सॉन्ग। अगर बात करे जाए ये गाना के, ते गाना ल मैं खुदे लिखे हूँ अउ एकर रिकॉर्डिंग होए हे मेलोडी पॉइंट स्टूडियो में अउ एकर म्यूजिक डायरेक्टर हे सूरज महानंद जी, जो छत्तीसगढ़ में काफ़ी चर्चित म्यूजिक डायरेक्टर हे। अउ वहीं गायक मन के बात करे जाए तो मैं कोशिश करता हूँ हर क्षेत्र में नया कलाकार मन ला मौका मिले, तो एमा भी नया कलाकार मन गाए हे। लड़का के जो वॉइस हे गिरी शंकर फेकर भाई ह दे हे, आप मन देख सकते हो। गर्मी म जीव होगे परेशान, गर्मी म जीव होगे परेशान, जाना कर दे। अगर बात करे जाए ये गाना के, तो ये गाना बहुत ही पारिवारिक हे अउ ये पति पत्नी प्यार मोहब्बत अउ नोक झोंक के गाना हे। पति कहाथे कि थके आए हों, कूलर चालू कर दे, पत्नी भी कहाथे महूँ थक के आए हों, ते खुदे चालू कर। बहुत प्यारा गाना हे, आप मन वीडियो देख सकते हो। ये गाना जब मैं लिखे हूँ, मोर दिमाग में आइस कि ये गाना ल पारिवारिक बनाना है, तो बहुत चार पांच तरह से मैं ये गाना ल कंपोज करे। फिर ये जो कंपोजिशन है मोला अच्छा लगिस, फिर जाके मैं सूरज महानंद भैया से मिलके एकर म्यूजिक निकाले, म्यूजिक भी बड़ा प्यारा बनिस, तब जाके मैं सिंगर के खोज करे। अउ एमा लड़की के जो आवाज है वो दे हे चंदा निषाद जी। खुदे कर ले चालू कूलर ला ए गा मोर जान। जब हमर गाना पूरा बन के आइस तो हमन तलाश करेन फिर नया हीरो हीरोइन के। एकर हमन फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएप के जरिया से स्टेटस लगाएन, स्टोरी डालेन, सबला शेयर करेन। जब सबला पता चलिस कि नया एल्बम के लिए नया हीरो हीरोइन के खोज होवत हे, तो वो हमर व्हाट्सएप नंबर या इंस्टाग्राम आईडी के माध्यम से सब अपन अपन फोटोज, फुल डिटेल्स भेजिस हे, जेमा के सिलेक्ट करे के बाद हमन ला मिलिस हमर ये गाना के हीरोइन सिद्धू साहू, जेला हमन गोबर बिनवात रहेन। अरे नहीं नहीं मोर भाई, वो मजाक करत हँव। शूटिंग के लिए सिलेक्ट होइस अउ बहुत अच्छा आर्टिस्ट निकलिस सिद्धू ह। हमन जो सोचे रहेन वो अच्छा से हो पाइस हे, तो उम्मीद करत हँव वीडियो आप मन ला बहुत पसंद आइस हे। अउ आगे आप मन ला देखात हँव हमर शूटिंग के पूरा वीडियो। Okay, role. Done. Sidhu, गोबर ला उला, पूरा खाली कर। अब पूरा पैरा ल उंघार। रुक, मैं बना, एल पकड़। इमन जानथे का, इमन कैमरा आगू में से ही। हाँ। गाना तो बन गे, हीरो हीरोइन भी मिल गे। अब आथे टेक्निकल टीम के। मोला चाहिए रहिस कैमरा, कैमरामैन, एडिटर, अउ मोर पीछे साथ देने वाला बहुत झन भाई। तो आप देख सकत हो कैमरा के पीछे कतना मेहनत करत हे, कड़ी धूप हे तो छाता देवत हे, कोई गाना बजात, बहुत मेहनत चलत हे। अरे, सब पीछे, पीछे, इधर आओ, इधर आओ, सब पीछे आओ। सब वहाँ जाओ, सब वहाँ, लकड़ी के पास जाओ, लकड़ी के पास। चलो, लकड़ी के पास जाओ। ओके, रेडी सर? हाँ, ठीक है, हाँ, हाँ, हाँ। Roll camera. हमर ये वीडियो एल्बम के पोस्ट प्रोडक्शन के काम होए हे पीएफपी, प्रणय फिल्म प्रोडक्शन में, और डीओपी रहिस अनित घृतलहरे जी। एडिट, कलर सब अनित भैया ही करे हे। और कैमरा के पीछे काम करने वाला, मेहनत करने वाला भाई मन के अगर बात करे जाए तो पवन नायक रहिस हे, युगल साहू रहिस हे, डागेश भाई रहिस हे, और हमर गांव सेमरिया में ही शूटिंग होए तो हमर गांव के मन भी बहुत बहुत सपोर्ट करिस हे। तो संगवारी हो, ये रहिस हमर शूटिंग के वीडियो कि कैसे शूटिंग होइस, कतका धूप रहिस, कतना गर्मी रहिस, फिर भी हमन आप मन के लिए ये गाना लेके आए रहे। और उम्मीद करत हूँ हमर गाना आप मन ला पसंद जरूर आइस होही। अगर आप मन नहीं देखे हो तो अभी जाके सर्च करो यूट्यूब में, कूलर कर दे चालू, और ये गाना ला बिल्कुल देखो। और ऐसने पारिवारिक कॉमेडी वीडियो देखना है तो हमर चैनल है फैमिली प्रोडक्शन, एला सब्सक्राइब करके आप मन कॉमेडी वीडियो देख सकता हो। और गाना सुनना है तो family production music, family production music ला सब्सक्राइब करो, हमर गाना सुनो। जय जोहार।